मोर झलक हे अलग, मैं साउथ के हीरो। ये कैसे करथे बहिनी? पैंट ला नीचे करथे। डर दादा एकदम। कहाँ गे, अभी नहीं उठे तैसे लागत मटमटी नवाइन हा। शुरू शुरू आइस त बढ़िया, बिहनिया ले उठ के सर्री बुता ल कर डरत रहिसे। अउ का जियाना थे तेन ला, 8 बज के उठ जाना चाहिए। मार दूसर के बहू ले देखबे, सुग्घर तैयार होके सुंदर सब घर ला एकदम छन छन ले कर डरही, तेने ते अभी उठिस ऐसे लागथे। अभी उठस वो? त उठ तो गे हंव वो, कतका टाइम के नहा धो पोछा लगावत हंव। पोछा लगावत हंव, चाय ला काबर नहीं देस त मोला? मैं तो उठाय गे रहे हंव, तैं उठे हस? हाँ दई, ले, अब हमी ला दोष दे दिस दई। आजकल के बहू मन ला का बतावंव, अपन मन ह उठत हे सरी 8 बजे, दिन ह एकदम ओहे हो जावत हे त, अउ हमी ला दोष देवत हे, चाय नसीब नहीं हे दाई। का बताबे, हम तो अपन सास के अतिक सेवा करेन, अतिक सेवा करेन, आगू आगू चाय पानी लान के देवन। अउ कैसे पोछा लगाती दाई, तो तीर ल लगा ना, वो दे दे। लगा तो हाँ, वो धीरे धीरे करके सबो को दिल पोछा। अरे त लगा, वो हाथ दे दे। पत्ता सत्ता झिल्ली उल्ली, ओहो, चॉकलेट वाकलेट तुमन ला बीन। तैं ह ना शांति से रही, दू बीजा खा अउ चुपचाप बैठे रह। पचर पचर करत रही। वाह, वाह, वाह। आज आ गे हस त दू बीजा ल खा अउ चुपचाप बैठे रह कहाथे। शुरू चीज ले सबे ला आगू आगू कर देहन, त बढ़िया सुग्घर बैठ के खात हवे ला सहरावा। हमला दू बीजा खा के रही कहाथस, काबर हम चार बीजा खाबो, छह बीजा खाबो, आठ बीजा खाबो, 12 बीजा खाबो। ओकर बर चिल्लाही, ओकर बर चिल्लाही। ओसने ओ हरही त ओकर सामने मुहिच ला चिल्लाही, मुहिच ला गलत बनाही। ससुर हरही, ससुर के आगू घलो मुहिच ला गलत बनाही। ओकरे आगू भर में नहीं चले तोर मुंह। फटर फटर करत रही। मार, अपन पति के सामने हम कुछ नहीं बोलन, तुमन चरर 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 करत रहिथव। त रान आन दे, मोर बल्लू ला बतावत हूँ सब तोर बात ला। बतावत। तोर एसने देखे के सेती मोला इहाँ रहे के मन नहीं लगा, अपन मइके जाए के मन लगथे। वाह, ओ, कोन जानी, अभी तो तुमन के ये हाल हे, कोन जानी हमर जमाना में रहिते त कैसे करते। हमर सास तो हमर बूच नहीं छे देता, बोले हम अपन घर में रहने एक पइत कब्बू नहीं केन कि जाबो रे अपन मइके के। हाँ, तो तैं ह वो सास ले कम नहीं हे, तैं तो ओकर ले ज्यादा छील देथस सब झन ला। करत हस। सही कहत हूँ मैं, हाँ। बार बार मरबे ना त डेटरा से निकलथे। तुम्हर मन के बारे में बढ़िया कहत हे ना, आगू के आगू दइसे कर ले, वो दइसे कर ले, मार बेटी कस मान के कहाँ पाबे, बहू बहुच रही। बहू बहुच रही कर। तैं अपन सास बर ज्यादा तंग करत रहेस का? सास बर मैं तंग करूँ तो कुछ लागथे? पूजनीय रहिस हवे, हम ओकर तो एकदम पूजा करन दई। हाँ, तभे तोर सास जल्दी लुढ़क गे। राम, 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 मोर सास लुढ़क गे कहिके कहि देस वो, आज तक हम अपन सास ला मर गे कहिके नहीं कहन अपन मुंह ले। वहाँ के बढ़िया जन साले कहाँ शादी कर परे। डौकी के टेंशन अलग, साले कहूँ जाबे डौकी ल पूछे लगथे हर समय, एती जात हूँ वो कहिके। फेर झगड़ा होथे, अइसे लागथे मोला। ए डौकी के चक्कर में ना मैं पूरा बर्बाद हो जाऊँ। अतेक मुंह बाड़ी बहू होय के नहीं जानत रहेन दाई, नहीं लानतेन घलक नहीं अइसन हा बहू ल हम हा। महूँ नहीं जानत रहेंव, अतेक पटर पटर करने वाली सास मिलही कहिके, ओसने जानते ना तो तोर घर में मुंह देखाय नहीं आतेंव। पटर पटर? तैं मोला पटर पटर कहिथे, अइसे कहीं कहाथस तो? हमला हमर फेंकू नहीं के, हमला हमर बल्लू नहीं के, हमर लइका आस कुछ नहीं किस, तैं पटर पटर। इकर देखे मैं पागल ही था, रोज के रोज साले झगड़ा झगड़ा सास बहू के। अरे इकर मन के का बताओं मैं, हाँ, खाली रात दिन झगड़ा झगड़ा। कोनो दिन आबे लोटा में फेंक के मार दिया, झोला में फेंक के मार दी। रुक ना, जाके बतात हूँ मन ला। रुक ना, बतात हूँ मन ला। तैं कैसे करथस वो एकदम? आज झोला में फेंक के मार दे, अउ लोटा में फेंक के मारे हस, कैसे मारथस तैं हा कर, हाँ? मत लागे कर मोर करा। बहू अउ बहू कस रहे कर। काय मारे छो? नहीं, नहीं। तो अरे तैं कैसे करथस एकदम? तो काय मारे था? गली में का फेंक के मार दे? शरम लागथे का नहीं? का रोज रोज के मारे ये? वो दिन होई त लोटा में फेंक के मारे है। तैं ही मारिस मोला का, मैं थोड़ी मारे हूँ। वो काय मारी मोला? मोला फेंक के मारत रहिस, मैं झुके। दादा, दादा, बेटा, गऊ, हे भगवान, अइसने नरक देखाबे का मोर बुढ़ापा में भगवान। बेटा, मोर जी ला एकदम कल्ला करथे, रोज रोज तेकरे में फेंक के मारे, मैं तोला मारा बेटा, मोर लाला, तोला मारा। एक कनी खाए बर मांगत रहेंव बल्लू बेटा, तैं समझबे बेटा, एक कनी खाए बर त बूता ला कर। नहीं तो मर जा, दू दाना खा, बढ़िया से रही, नहीं रहो खाए बर, मर जा, तोला इलाहाबाद में लेके सरवा खा बेटा, अतेक गरू हो गयो तब बता दो, तोला छोड़ के चल देता हूँ, लेकिन तू मन सुख से रहा। हे भगवान। काबर मारे छो, मारे तैं? है? मैं मारी हूँ तो मारा। तो कैसे रोवत हो? ओ मारी जबकि मोला फेंक के झोला में। ओ कैसे मार दी वो? कुछ भी बोला नहीं था। तो काबर ये काम नहीं करस? है? रोवत तो वहीं लागथे। झूठ बोलथे। हट भाई, जा ले। अब ओती जात रही साके। देखे बेटा, तोर सामने में हाल हे बेटा, तनी रात त मोर अउ तीन हाल कर देथे गा। बिहनिया चाय नहीं पियंव बेटा, चाय बना दे के केहूं, तेकर बर अतका कन सुनाई तब नहीं सोचे रहेंव दाई। बोला था, बोला था। ओ, चाय बनाना। अतका दिन होगे नहीं बने चाय हा। तोर दाई चाय बना के देबे, तोर दाई अब्बड़ नाटक करथे। धन ओमा चाय पत्ती नहीं लगे, धन ओमा लगे, धन एक ठंडा हे किथे, धन एक ज्यादा गरम हे किथे। ओला समझा ओला। हाँ, ते बढ़िया किथस माँ। चल चुपचाप चाय बना के दे, मैं सोसाइटी ले आवत हूँ। अंगूठा लगाए लगथे। तोर दाई समझा देबे, चाय बना के दहा, चुपचाप पी ली। चुपचाप पी हो। ढंग से बना के देबे, मैं जात हूँ सोसाइटी। जात हूँ। अउ धर दो झोला ला। ए वो बुलबुल। काय वो? गैस ला थोक थोक जलाबे, जल्दी सिरा जाथे दाई। थोक थोक जलाबे कहत हस तहूँ हा। अउ रात को कुछ मिला के दे दी ता। देखव दाई। का बताओ नहीं, ये डोकरी अइसनेच करत रहिथे हमेशा मार खवाए बर। हाँ, वहा ते। तपत रहिथे। अहू लाइटर ह जलत नहीं है, मोर जी कउवा जथे। अउ ऊपर से डोकरी ह, धने घर चाय पत्ती ल कम डारबे, धन शक्कर ज्यादा। आज ना चाय ल अच्छा गरम करके दूहूँ, सब्बो दूध ला डारहूँ देख के। शक्कर ला कइसन हकन के डारत हे, फोकट के पाए त मरत ले खाए तइसे। ले, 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 दई, अदरक ला कइसन कुचरत हे, वो जानत हे मोर गला खरखराथे तभो ले। फ्रिज ला 10 पइत फेर हेरत हे, फेर बंद करत हे, फेर हेरत हे, फेर बंद करत। का बताऊं रे तोला? ए बा! काय हो? काय हो? का हो गे तोला? नहीं, ओते कन काबर शक्कर ला डारत हवे ते, माँ? ये दादा, वो मार डरे। हाँ, वो मार। ए दादा, हड्डी। तोर मुंह खुसेर रहा। छोड़ ना वो दादा, छोड़ ना वो। अरे, मोर बेटा बचा, छोड़ ना लगती। बेटा ला रोज मार खवा ले अपन बेटा करा ले। छोड़ ना वो। नहीं छोड़ा मैं, हाँ। अउ मार खवाबे। चल दई, पूनम मन घर जात हूँ बैठ के, हाँ, अब्बड़ हो गे बैठे बर घिने के, हाँ। अउ ओकर बहू बने चाय बनाथे, चाय तो पी के आ जा। बने बनाथे तेमा, ई पोरी ह रात दिन हिनत रहिथे बिचारी, चाय बनइल घलक। पूनम, का करत हस बहिनी? अब संगवारी हे, छोड़ ना, वो देखाबे का? हाँ बहिनी, आओ। बने लागे तो जा। आना, तोला तो आन दे, बल्लू कर मार नहीं खाऊं ना, तब देखबे तहाँ। महू बता, ससुर ला देखबे ना। जा, तोर संगवारी आ हे। हाँ, हाँ, आ ना, ना, देख ले, देख ले। डरहूँ महू हा तोल जा। आ। नहीं हे, काव कइसे नहीं सोच, पूनम। एकर नास ल करों ते। आना राम प्यारी हो, थोकन ओती बहिनी, आना। कतका चिल्लाओं बहिनी, त सुनस नहीं आ एकदम। का करों, ओकर नास ल करों ते, का हो गया? छोड़िया ओकर गोठ ला। चल ना घर भीतरी आ। घर म तोर अब्बड़ गरम थे बहिनी, मैं कहा तो दे बर बने गोठियातेन बैठ के। हाँ, चल ना, बहुत हलाकान हो। एक से एक बात बात आ भैया गौया तोला। त बैठ ना। त बैठ ना, बैठ, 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 बैठ। बता, बता, अब्बड़ दिन मत मिले, हाँ। सदई। हाँ, बताना है, का बात है बहिनी? हाँ, ते नहीं जानस या? ओती टुरी आइस हे, नान नान कपड़ा पहिने रहा है। काय हो? चाय लाना, ओकरो बर कि तोरे बर बनाओ? का वो बने त पूछत हँव वो। अब तुही बस ला लाग दूहूँ, तहाँ ते फेर ओला दूहूँ दूनों झन ला, ते काय कहिबे अंदर में जाके उहू ल चाय दे देस कहिबे। बड़ी मेरा कहना रहिसे। अरे, काबर मना करहूँ? के बदली लाने रहिसे का हो? छी, छोटन एकदमेच कंजूस हे, का बताऊँ मैं घर। जब आबे तब अइसने कंजूसी कर देथे। जा ना ले आ, एक गिलास लेके आ मोर परम सखी बर, ये सुदामा हे त मैं कृष्णा हूँ, कइसे एखर बर नहीं लाबर, जा कप में लाऊं कि गिलास में लाऊं, तेनो ल बता ना। गिलास में ले आ, एक गिलास भर के। लोटा में ला देत हँव ना, कोनो झन ला बोकरी धर लिही। गौ बहिनी, एकदम ना एकर नास लगर फुट्टा के नहीं सोए, देखे एकर जुबान कतका चलथे, मोर हाथ ला ऐंठ दे बहिनी। मोर संगवारी देखा। कतका पिरावत रहिसे गौ, कहत हँव यार, फेर आगे। कतका हरामी हो। काय हो? अपन बेटा कर टोस्ट मंगाए रहेस ना तेहा? हाँ। टोस्ट ला अभी ला, दूनों झन बर, कि नहीं ला? अभी, अभी अतका बेर में टोस्ट वोस्ट नहीं खावा। काबर बहिनी? लेन बहिनी, दू तीन चार ठन मंगा। दू चार ठन मंगा दो। बहिनी, ते टोस्ट खाथे सभी हो। तया? तो लेकिन बात बतावा। हाँ। एक झन अइसने अतेक बेर में टोस्ट खाइस कहिथे बहिनी, मर गे। तबे मैं अभी खाना बंद कर दूं, तहूँ मत खाए कर वो अतेक बेर मर गे, हाँ, हाँ, मैं जानत हूँ मर गे तेला। ता अउ फेर खाबे ना ता। है ना तोर अंदर तेल, मैं नहीं जानत हूँ कतेक मर गे। कुछ कहेस का बहिनी? कुछ नहीं कहेंव बहिनी, मैं तोला कुछ कहि सकत हूँ? ताया पेपर में आ रहिस यार, न्यूज नहीं के न्यूज, उही में देखे हँव। लाऊं कि नहीं वो बता ना। अरे चाय लेके आना, टोस्ट वोस्ट ला लेके आबे। मैं मर ना था भाई, टोस्ट वोस्ट चाय वो भला दे दे। ता बहिनी बतात हँव, तो ते मोर परम सखी हस या, तोला कुछ कहीं हो जाही ता दादा, मोर दुनिया बर्बाद हो जाही। तो मैं जानते छोड़े कते परम मित्र मानथस ते मोला। ए दे चाय। दे। लेन, लेन बहिनी, मैं देवत हँव। हाँ, ले आ, दे आ। दा। ए काहे चाय बहिनी, बता, निचट ठंडा हे ओ। चाय ला अपन ठंडा कहिथे, मोर चाय हे कइसे छू के देखा रहा अभी। ए ददा, कतका तिपे वो, हाथ ह जर गे। ए निपोरी ल का गरमे गरम दिही का, एकदमे मुंह ह उसना जी, ततका, अतका गरम हे, तेमा त हमर हाथ देख ना बहिनी, देख राम प्यारी, एक पूरा ठंडा के ठंडा। अइसनेच करत ही तभे ना एखर बर अइसनेच। देख ना बहिनी, छू के देख ना, तहूँ छू के देख ना, कइसन ठंडा हे तेन ला। छू के देखे बहिनी, मोर हाथ पूरा लेसा गे वो। तोर गरम हे का या? त ओ कतका? ये त निचट ठंडा हे, ये दे देख तोर। आहा, पूरा हाथ ला जरो डरे दई त एकदम ओ। चाय कतका एकदम। का यहाँ काय हो? देखा ये पूरा लाल पर गे दे, दे, देखे दे। ले आलू लगा लेबे या, मोर पूरा हाथ ला जरो के रख देस या एकदम। ले, कुछ नहीं, हमर बर अतका दर्द ला नहीं सही सकबे। नहीं सही, सब ला सहिथँव रे। नहीं तो। तो मैं रुक मंगात हूँ। अउ चम, आय वा, बुलबुल। एक कप ला लेग, अउ आने चाहे, एकदम गरम रहना चाहिए, कड़क रहना चाहिए, जा लेके आ मोर संगवारी पीही। तैं गरम नहीं रहिस ओ? तो गरम तो रहिस हे बा। गरम रहिस बहिनी? हाँ, वो थोक थोक रहिस हे बा। वो थोक हाथ में डारिस हे। कैसे जाइस तेला महीं नहीं जानँव। ता मुंह में जनाना चाहिए ना बहिनी, है नहीं गरम? हाँ बहिनी। फूक फूक के पीबे, बने लगथे दई चाय ला। दादा, ए तरी लात होगा, नहीं पीहा ना तब बताहाँ डोकरी हो तुम्हला ले। देखा था बहिनी, मोला तुहुन नहीं गुनत हे या। दादा, मोला ये सब चीज में बिल्कुल अच्छा नहीं लागे, गऊ कहा था। मोर बेइज्जती सही ला, लेकिन तोर बेइज्जती नहीं सही सकों राम प्यारी। बड़े सुग्घर लागत बहिनी मेरा खवा। दया। देखत हस? हाँ दादा, ये काय डारे अइसे बहिनी? देखत हस, पूरा गोड़ हाथ दिखत हे, माड़ी के आवत ले। पहिने नहीं पहिने एक बरोबर या, अइसे पहिनते न हमर दाई ददा मन कचार के मार डरतिस। त नहीं मार डरतिस। अउ आजकल के टूरी मन ला देख ले, दतकी बरोबर साट साट ला पहिनत हे। हमन अपन जमाना म काहीं चलन जानन बहिनी। हमन सलवार पहिनन अउ दुपट्टा ले हाथ दइसे लगावन। त दुपट्टा एकदम दइसे होतिस त हमर दाई ददा मन हमला इतना गारी दे, इतना गारी दे बहिनी। हाँ, बुआ, दाई ददा मन कुछु मन नहीं कहा। आजकल के टूरी टूरा मन त नहीं जाना, टूरा मन ह तो झन पूछ, पूरा फंकट हे। या दिहा दिहा ला, एदे मेर के आत ले पहिनथे। काला हे? कनिहा म नहीं रहा पैंट। पैंट? तो? वहाँ का पहिने हे तो दई? हमर मन के कनिहा म नहीं रहा हो? हाँ, कहाँ वो, कहाँ रहिथे टूरा? अइसे रहेगा, जना मन कैसे रेंगथे? टूरा मन ह अइसे करके रेंगत, अइसे, अइसे चघावत हे, धन, अइसे करत रुक रुक के। तो पैंट नहीं पहन लेती जिया? काला, आजकल फैशन हे बइहा, तैं नहीं जाने सो। वहाँ देखना बहिनी वो। हाँ, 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 अइसने लटकात रहूँ मैं, अइसने लटकात रहूँ, आजकल के टूरा मन ला। देखत रह जाने। देखे म खेखड़ा कतर के। ये कैसे देखथे बहिनी? कोन जनी कैसे देखत हे, इच्ची मेर आगे। लगान ना। मोर झलक ही अलग, मैं साउथ के हीरो। अलग हीरो में हिम्मत ये कैसे करथे बहिनी? पैंट ला नीचे करथे। चल दादा एकदम। हाँ, कैसे देखा, देख ना। काला ना तैसे टांग डर रही है बस। नहीं, चल, हम देखबो, घुरी घुरी हमला डर वो थमले जाने देखा थे, चलो देखबो। ओ, तुमन का जाने हो डोकरी हो, हैं? वाना खरात के तुमन हव, अई लुक में ना, एक झिन पहिने से 80 करोड़ दिथे, समझ गए? का 80 करोड़ दे बहिनी, ऐसे पहिनी तेला? का? अरे, 80 करोड़ दिस त कपड़ा ला कार पहिने हस कि है ना, टूरा नहीं तो ऊपर लगे आजकल के फैशन है डोकरी, तुमन का जाने? डोकरी, डोकरी का है? अतेक जवान तोर आँखी फूट गे रे। ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर के कैसे या? बड़ा ब्यूटी पार्लर करे हस। देखा ये हमर हेयर स्टाइल ला कतका सुघर हे। मैं देख, इसको बोलते हैं लुक। आजकल के लुक अब तुमन नहीं जाना ना अभी के। ओ हा दिखत एक पार तो बाहियों नहीं दिखत भैया। देख नहीं। हाँ, 80 ना कैसे भुला गेस का घर में? नहीं दे रिस का टेलर ना? ओ, 80 लाख मिले रिस का तरा एक झन तेखरे से देखा तो। लाख नहीं वो, 80 करोड़। हाँ, वो इसलिए करोड़। 80 करोड़ बहिनी। एला कुछु लागथे, हमन तोला काय दिखत हन, एकदम भुलवा देथस, बाद में बता तो। हमन जानबेच नहीं करन तइसन। लुक का देख, लुक का देख। देखे हो, निभाथे हो। देखा ना कोन, देखा ना कोन 80 करोड़ दे, देखा। ए दे, देख, ए दे, ए हदीस हे। मोर झलक ही अलग, मैं साउथ के हीरो फटाफट। ज्यादा मैं गोल्डन जंजीरा, मैं धरती के बेटा हूँ, देश के वीरा हूँ। ये दादा। छी, छी, छी। राम, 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 राम। काला, काला देखाथे हो, एकदम बइहा हस का? कुछ काम ही है, चुगली करथा दुनिया भर के चाली चुगली। एक मिनट, चुपचाप रही, समझ गेस, काकरो चारी चुगली नहीं कर, बढ़िया, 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 नहीं है। अच्छा, नहीं जाना था मैं, फेंकू का? हाफ चड्डा बस पहिने था, टोपी। एक मिनट, ज्यादा ना होशियारी मत मार, समझ के जो है ना, तो अपने तक रख, छपरी नहीं तो, मोटौका तक मत जाते, हाँ। हाँ, बनने के बहिनी, अउ कहीं नहीं है, अउ कहीं। मोला काहे बोला था? मैं अपन कैसनो पहिना, कैसनो रेंगा, अउ तुम मोर काहे चाली चुगली करा? तो जान रे टूरा, हमर गरज परेगा तो ना, कहीं बोल हट ना। हाँ, बोला जावा देखा, बड़ा जात रे, हम कैसनो पहिना, आओ पहिनियो, इसने, अब तो छी वो। हाँ, पहिले त कोन कहाथे, ओ बटन ला काय लगा हस रे, उहुल खोल ले अइसे। चुंदी ल काबर सवे हे खड़ी खड़ी करे, तू अइसे कर ले ना। तेरे नाम बन जा, तेरे नाम। हाँ, नया? तेरे नाम की लगा टोरा भीख मांग। फेंकू को मंगाहूँ। तोर ऐसी तैसी दे तो। कदी बोल बोल ना तो भारी एक मुठिया में मारा हूँ। भागत ही भागिस तो गया कहे। तरिया कर दे बिल्कुल नहीं सुहात हे मोला वो। चल घर अंदर। घर अंदर नहीं जाओ बहिनी, मैं अपन घर जात हूँ। ना बहिनी, चल वो। दिमाग खराब हो गया, एकदम नहीं ध्यान पूछ दे। बाहर दे, अब एला देख ले। सरी झगड़ा मेर होगे त चाय ले लेके लानत हे। ता दई। दे। जी कउवा थे मोर गऊ खाता हूँ। एकर देखे तो पारा गरम हो जाथे मोर, धर या चाय पी। चुप। देखे, का बताओं बहिनी, सबे झन के ना मोरेच कर बदे। अभी देखबे, ए चाय वाला नीचा ठंडा होई, केहू ना तभो ले, हाँ। कुछ करत नहीं, सोई घोरन पच्चा रहना, देखबे। हाँ, अम्मा वो मॉडल दाई। जर गे का बहिनी, जर गे का हो? रुको, लुगरा। बोल, बोल। नाश्ता करो, इति आओ, अत्ते गरम चाय का बोला नहीं सो। अत्ते गरम चाय का बोले क्या? हाँ, कुछ लागथे कि नहीं लगा? एक ह गरम लागिथस, एक ह ठंडा लागिथस, एक ह चाय पत्ती कम हे, एक ह अदरक कम हे किथस। पी के देखे चाय ला, तोर हाथ थर्मामीटर मारो, कोचक कोचक के देखथस, ते हम बता दिही। पी के देखे ते चाय ला। छू के देखिस वो नोनी, तहूँ हाथ ह जर कतका का ललिया के बिचारी के हाथ ह दई। लान बोरोप्लस ला लगाहूँ। ले नान वो, जल्दी नान नोनी। तोर बहू तो अतना सुंदर हे, मोर बहू तो झन पूछ, मैं तभो कतका सही सही के हाँस हाँस के रहिथंव। तेला का ज्यादा टिरी टिरी मत कर, शांत रहे कर। दया, एडजस्ट करके चले कर ना यार। आई? मतलब शांत होके रहे कर, का ज्यादा टिरी टिरी मत करे कर, का हाँ? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले मैं जात हँव अपन घर। हाँ, हाँ, ठीक है, हाँ। घर कर अच्छा से रहिए। ओ बुलबुल, पानी लेके आ, पानी लेके आ। बोरोप्लस लगाहूँ दई, मोर नाजुक नाजुक हाथ। अइसे हो, गंदा पानी लेके आबे। गंदा पानी हो। देख पहले, देख, देख ना, देख। तो बोरेज के तो भरे हँव वो। आने पानी लेके आ। इज्जत से आने पानी लेके आ, बताओ तो मैं नहीं पिया पानी ला, होशियारी मारत हस। ता गंदा पानी पी डरबे को, जो मोला कहा गंदा पानी पिए बर कहिके, फिल्टर मिनरल वाटर लेके आए कर मोर बर। पोखरी के ना ज्यादा तोलो ना। ओ, छोड़ ना, मार डरो का? नहीं, छोड़ ना। दादा, सपना हे। ए दादा, बाथरूम दाई। बल्लू, बेटा बल्लू। कहाँ हस बेटा, एती आ त रे। सपना हे त हकीकत हे दाई। हाय बेटा मोर बल्लू। शादी उदी नहीं करे ना बेटा तैं? अरे नहीं करे हो, का होगे तोला? अरे सपना देखे दाई मैं। बेटा शादी उदी करबे ना तो तैं मोर पसंद के करा करबे रे, आई। तोरे पसंद के करहूँ वो? अभी तो मैं लइका हूँ, मोर कहाँ अभी शादी होही वो? हाँ, नहीं करना तोर अभी शादी। नहीं करन दाई, बढ़िया देख ताक के बहू लेके आबो बेटा। हाँ, हाँ, ठीक है माँ। का सपना में देखा रहिस का हो? ना, कुछु नहीं रे, कुछु नहीं, कुछु नहीं। अरे। ले चल। ले चल, चल। हाँ, चल, चल, चल दादा। चल, खाना वाना बना ले, चल। हाँ, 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 चल, मैं बना ला दादा, सरी बुता ल मैं कर लूँ।